नमस्कार दर्शक बंधु आपण समस्त को ओडिशा तंत्र ज्ञान को हार्दिक स्वागत। आज भिडियो रे कहबाकू जाउछि शुकर दंत सिद्धि विषय रे। केबे ना केबे आपण माने निश्चय शुकर दंत विषय रे शुणी थेबे। शुकर दंत केही केही बेकर पिंधि थिबार आपण देखि मध्य थिबे। शुकर अर्थात घुसुरी। शुकर रो अर्थ होउछि घुसुरी। अनेक लोक शुकर आ बारहा भितरे फरक जानतिनी। फलस्वरूप से माने बराह अवतार को भूल बुझाती। तंत्र मंत्र जगत रे एमिति अनेक जिनिस अच्छी जहाँकि दुर्लभ एवं भारी उपयोगी किंतु ताको सिद्ध करिवार विधि जानिथबा आवश्यक। आज वीडियो रे मु कहबाकू जाउछि सेमिति एक दुर्लभ जिनिस विषय जहाँकू सिद्धि करिवा आ सिद्धि करिकी पिंधिबा परे बहुत किछि जीवन रे परिवर्तन देखा दिए। कौन से जिनिस होउछि शुकर दंत। पूर्व काल रे आर्य आ अनार्य मानक भितर संघर्ष सबुबले लागिकी थिला। जो माने आर्य नथिले से माने आर्यर परंपरा को जो माने ग्रहण करू नथिले से मानकू अनार्य बोली कहा जाउथिला। किंतु ए सब परे भी आदिवासी माने थिले सच्चा प्रकृति साधक। से माने अशरीरी मानक ठारू सुरक्षा पाइबा पई अनेक प्रकार गुप्त तंत्र मंत्रर प्रयोग करथिले, व्यवहार करथिले। आउ तंत्र साधना वास्तव में आदिवासी मानक द्वारा ही लोकलोचन को आसीथिला, जहाको परवर्ती समय आर्य माने आपणैथिले। तेबे शुकर दंत एभली जिनिस जहाको सिद्ध करिवा द्वारा स्वयं भैरव देवता सांगेरे चलती आउ स्वयं भैरव देवता सुरक्षा दियंती। शुकर दंत गोटे एते सांघातिक जिनिस जे थरे पिंधिले जी भी तंत्र प्रयोग करिवो ऑटोमेटिक ता ऊपर को उल्टी जाए, किंतु याकू सिद्ध करिवा टिके कठिन। एथिपई विशेष प्रकार साधना करिवा को पड़े। तेबे ध्यान देबे जे शुकर दंत साधना करिवा द्वारा कौन कौन लाभ हुए से कथा आगो कहि दउछि। कर्म बंधन हेइथिले फिटी जाए, लक्ष्मी बंधन हेइथिले फिटी जाए, बुद्धि बंधन, शरीर बंधन, मुख बंधन, मन हरण, चित्त चोरी इत्यादि जहाँ भी प्रयोग होइथबो सबु फिटी जीव। जेमितिया प्रकार मारण प्रयोग हो ताहा निष्फल हब ही हब। शुकर दंत पिंधिथिबा साधक उपरे मारण प्रयोग सहजरे काम करेनी। सांघातिक रु सांघातिक तंत्र मंत्र पेषण याको जीए भी धारण करिवो ता उपरे काम करेनी। बाकी उच्चाटन, वशीकरण, मोहन ए सब तो छुआ खेल। ए सबुर प्रभाव तिले मात्र साधक उपरे पड़ेनी। सबुठु बड़ कथा जदि दोकान कि कर्म कि हाथ को बांधि देइछंती तंत्र माध्यम रे तेबे ताहा भी फिटी जीवो ई साधना परे। आउ याकू धारण करिवा परे एगेन जे प्रयोग करिवो से सब आ किछि काम करिवो नाही। तेबे कोन करिवे एथिपई आवश्यक सामग्री कौन सेटा कहि दउछि। शुकर दंत, राशि तेलर दीप, कुंकुम आ धूपकाठी। अच्छा एठी आपनक मनरे प्रश्न उठिबो कि शुकर दंतटा आपण पाइबे कोठु। मो पाखरे तो शुकर दंत नाही। आपनक आख पाखरे देखिबे घुसुरिया केळा थांती, जो माने घुसुरी चरांती, घुसुरी जगंती। सेमानक पाखकु जिवे, सेमानकु मागिले से माने घुसुरी दांत दे दियंती। जहाँ किछि पैसा अल्प नेबे दे देबे, किंतु से माने घुसुरी दांत रखी थांती। केमिति करिवे साधना। रविवार राति 9टा परे दक्षिण दिग को मुह करिकरी बसिवे। कला रंगर नचेत लाल रंगर वस्त्र आ आसन व्यवहार करिवे। सामने गोटे कदली पत्र उपरे ठोला करी से ठोला रे शुकर दंतटी को गंगा जल रे धोई पोछिकी रखिदेवे। शुकर दंत उपरे कुंकुम लगेइबे। शुकर दंतटी को धूप दीप देखेइबे। रुद्राक्ष माला हेउ नचेत कला हकीक माला रे 1 लक्ष मंत्र जप करिवे। एई 1 लक्ष मंत्र जप जेते दिन रे करले भी चलिबो। 21 दिन, 41 दिन, 45 दिन किंबा 54 दिन, बेसी रु बेसी 81 दिन भितर ही 1 लक्ष मंत्र जप संपन्न करिवा द्वारा शुकर दंत सिद्ध हेइजिवो। एई शुकर दंतटी को रूपारे जड़ेइकरी गलारे पिंधि नेबे। नचेत चाहिए जदि घरे जो जगह धन टंका पैसा
ଆପଣଙ୍କର ଘରର କାଗଜପତ୍ର ଇତ୍ୟାଦି ରଖୁଛନ୍ତି, ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଡକୁମେଣ୍ଟସ୍ ରଖୁଛନ୍ତି, ସେଠି ବି ରଖିପାରିବେ। ଏ ଯେଉଁ ଶୂକର ଦନ୍ତ ସିଦ୍ଧି କରିବାର ମନ୍ତ୍ରଟା କ'ଣ? ଓମ୍ କ୍ଲିମ୍ ଶୂକର ଦନ୍ତାୟ ଭୈରବାୟ ନମଃ। ମନ୍ତ୍ର ଆଉ ଥରେ କହୁଛି, ଓମ୍ କ୍ଲିମ୍ ଶୂକର ଦନ୍ତାୟ ଭୈରବାୟ ନମଃ। ଏ ମନ୍ତ୍ରଟାକୁ ମୁଁ ଡେସ୍କ୍ରିପସନ୍ରେ ମଧ୍ୟ ଦେଇଦେବି, ଆପଣ ସେଇଠୁ ଦେଖିପାରିବେ। ଶୂକର ଦନ୍ତ ଧାରଣ କଲେ ଗୋଟେ କଥା ମନେ ରଖିଥିବେ ଯେ କେବେ ବି ଏଇ ଶୂକର ଦନ୍ତ ପିନ୍ଧିକିରି ମନ୍ଦିର ଯିବେନି, କାରଣ ଶୂକର ଦନ୍ତ ଗୋଟେ ଅପବିତ୍ର ଜିନିଷ। ଏଣୁ ଶୂକର ଦନ୍ତ ଧାରଣ କରି ଦେବାଳୟ, ମନ୍ଦିର କିମ୍ବା ଶିବାଳୟରେ ପ୍ରବେଶ କରାଯାଏ ନାହିଁ। ଏଭଳି କରିବା ଦ୍ୱାରା ଦେବ ଦୋଷ, ଦେବ ଅଭିଶାପ ଲାଗେ। ଶୂକର ଦନ୍ତ ପିନ୍ଧିଲେ କିଛି ନିୟମ ମାନିବାକୁ ପଡ଼େ। ସେସବୁ ନିୟମ କ'ଣ? ଶୂକର ଦନ୍ତ ପିନ୍ଧି ମନ୍ଦିର ଭିତରକୁ ପ୍ରବେଶ କରିବେ ନାହିଁ। ଶୂକର ଦନ୍ତ ପିନ୍ଧିକିରି ପିଣ୍ଡ ବାଢ଼ିବେ ନାହିଁ କି ପିଣ୍ଡ ଦେବେ ନାହିଁ। ଶୂକର ଦନ୍ତ ପିନ୍ଧିକିରି ପିତୃ ତର୍ପଣ କରିବେ ନାହିଁ। ଶୂକର ଦନ୍ତ ପିନ୍ଧିକିରି ଯଜ୍ଞ, ହୋମ ଇତ୍ୟାଦି କରିବେ ନାହିଁ କି ସେଠାରେ ବସିବେ ନାହିଁ କର୍ତ୍ତା ଭାବରେ। କ୍ଲିଅର? ଶୂକର ଦନ୍ତ ସାଧନା କରୁଥିବା ସମୟରେ କ'ଣ କ'ଣ ନିୟମ ପାଳନ କରିବାକୁ ପଡ଼େ? ପ୍ରଥମ ନିୟମ ହେଲା ବ୍ରହ୍ମଚର୍ଯ୍ୟା ପାଳନ କରିବେ। ଦ୍ୱିତୀୟ ହେଉଛି ପିଆଜ, ରସୁଣ, ଆମିଷ ତଥା ମଦ, ଗୁଟକା, ପାନ, ବିଡ଼ି, ସିଗାରେଟ୍ ଭଳି ଯେତେ ନିଶା ଦ୍ରବ୍ୟ ଅଛି ତାକୁ ବର୍ଜନ କରିବେ, ଅର୍ଥାତ୍ ଖାଇବେନି। କୌଣସି ପର ନାରୀକୁ ସ୍ପର୍ଶ କରିବେନି, ମିଛ କହିବେନି, କେଶ ନଖ କାଟିବେନି, କୌଣସି ଜୀବଜନ୍ତୁଙ୍କ ଉପରେ ଅତ୍ୟାଚାର କରିବେନି କି ଅକାରଣରେ କାହାକୁ ଦଣ୍ଡ ଦେବେ ନାହିଁ। ଏହାର ନିୟମ ହେଉଛି ଏତିକି। ଆପଣ 45 ଦିନ କରନ୍ତୁ, 41 ଦିନ କରନ୍ତୁ, 54 ଦିନ କରନ୍ତୁ, ଯେତେ ଦିନରେ ମନ୍ତ୍ର ସିଦ୍ଧି କରିବା କଥା ସିଦ୍ଧି କରନ୍ତୁ। ବାସ୍ତବରେ ମନ୍ତ୍ରଟା ସିଦ୍ଧି ହୁଏନି, ସେ ଯେଉଁ ଶୂକର ଦନ୍ତଟା ସେଇଟା ହିଁ ସିଦ୍ଧି ହେଇଯାଏ। ତାପରେ ତାକୁ ଆପଣ ରୂପା ଚେନ୍ରେ ହେଉ କିମ୍ବା ଲାଲ ସୂତା ହେଉ କିମ୍ବା ଧଳା ସୂତା ହେଉ ସେଥିରେ ପିନ୍ଧିଦେବେ ବେକରେ। ବହୁତ ବଢ଼ିଆ ଜିନିଷଟା। କିନ୍ତୁ ୟାକୁ ପିନ୍ଧିକିରି ଦେବ କାର୍ଯ୍ୟ କରାଯିବ ନାହିଁ କି ଦେବାଳୟରେ ପ୍ରବେଶ କରାଯିବ ନାହିଁ। ଆଶା କରୁଛି ଆପଣଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିବ। ଏଇଭଳି ଭିଡ଼ିଓ ଦେଖିବା ଦ୍ୱାରା ଆମକୁ ମୋଟିଭେସନ୍ ମିଳୁଛି। ତନ୍ତ୍ରମନ୍ତ୍ରର ଯେଉଁ ଗୁପ୍ତ ବିଦ୍ୟା ସେଗୁଡ଼ାକ ଜନକଲ୍ୟାଣରେ ଲୋକମାନଙ୍କ ପାଖରେ ଯାଇକରି ପହଞ୍ଚି ପାରୁଛି। ଆପଣଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓଟି କେମିତି ଲାଗୁଛି ନିଶ୍ଚୟ କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ଜଣାଇବେ। ଆଉ ଏଇଟା ପ୍ରାମାଣିକ ବିଦ୍ୟା, ଏଇଟା ପରୀକ୍ଷିତ ବିଦ୍ୟା। ତେଣୁ ଏ ପ୍ରୟୋଗଟାକୁ ଆପଣ ନିଜ ଜୀବନରେ ଯେମିତି ହେଲେ ଥରେ କରିକି ଦେଖନ୍ତୁ। ଆଉ ଗୋଟେ କଥା, ଶୂକର ଦନ୍ତ ଜୀବନରେ ଥରେ ହିଁ ସିଦ୍ଧ କରାଯାଏ। ମାନେ ଗୋଟିଏ ଶୂକର ଦନ୍ତ ଥରେ ହିଁ ସିଦ୍ଧ ହେବ, ଆଉ ସେଇଟା ଲାଇଫ୍ ଟାଇମ୍ ରହିବ। ଶୂକର ଦନ୍ତ ପିନ୍ଧିକି ଆପଣ ମେଡ଼ିକାଲ ଯାଇପାରିବେ। ମୁର୍ଦାକୁ ଛୁଇଁଲେ ବି ତାହା ଅପବିତ୍ର ହୁଏ ନାହିଁ କି ମାରା ହୁଏ ନାହିଁ। ଶୂକର ଦନ୍ତ ପିନ୍ଧିକିରି ଆପଣ ଯୁଆଡ଼େ ଚାହିଁବେ ସିଆଡ଼େ ଯାଇପାରିବେ। ସମାଧି ଉପରେ ଚଢ଼ିଗଲେ ବି କୌଣସି ଭୂତ ପ୍ରେତ ଅଶରୀରୀ ସ୍ପର୍ଶ କରିପାରିବେ ନାହିଁ। ଭୂତ ପ୍ରେତଙ୍କ କଥା ଛାଡ଼ନ୍ତୁ, ପିଶାଚ, ଗନ୍ଧର୍ବ, ଦେବତା, ନାଗ, ରାକ୍ଷସ, ଯକ୍ଷ, କିନ୍ନର, ବିଦ୍ୟାଧର, କିଙ୍କର, ଇଭିନ୍ କି ଦେବତା ମଧ୍ୟ ସ୍ପର୍ଶ କରିପାରନ୍ତିନି। ଭୈରବ ଦେବତାଙ୍କର ହାଇଏଷ୍ଟ ଏନର୍ଜି ୟା ଭିତରେ ଆସିଯାଏ ଯେତେବେଳେ କୌଣସି ସାଧକ ଏଇ ଶୂକର ଦନ୍ତକୁ ସିଦ୍ଧି କରିକି ସ୍ୱୟଂ ଧାରଣ କରେ। ତେବେ ଆଶା କରୁଛି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିବ। ଏଇଭଳି ଭିଡ଼ିଓ ଦେଖିବା ପାଇଁ ଆପଣ ଆମ ଚ୍ୟାନେଲ୍ ଓଡ଼ିଶା ତନ୍ତ୍ରଜ୍ଞାନକୁ ନିଶ୍ଚୟ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।